कहले जलाए पिया कहले जलाए पिया कि कहले जलाए पिया कि मुँह पे डाली के चदरिया कहले जाला हो पिया मुँह पे डाल के चदरिया कहले जाला है पिया देखी आदमी बतावन ना कि मुट्ठी बांध के ना हाथ खोल के चल जाला इहे सच्चाई है जे आई लोग के जाए के हम काचे काचे बासवा के डोलिया बनवला कहले जाला है पिया काचे काचे बासवा के डोलिया बनवला कहले जाला हो पिया काचे काचे बासवा के डोलिया बनवला कहले जाला है पिया काचे काचे बासवा के डोलिया बनवला कहले जाला हो पिया ओ कहले जाला है पिया काले जाला हो पिया ओ कहले जाला है पिया मुँह पे डाली के चदरिया मुँह पे डाली के चदरिया कहले जाला है पिया मुँह पे डाली के चदरिया कहले जाला हो पिया मुँह पे डाली के चदरिया कहले जाला हो पिया देखी हमनी के रोज में ना हो जाई माई के जरिए बड़ा हित नात रिश्तेदार सब लोग आइल बा माई के लास्ट विदाई बा और मैयो के आत्मा केहरो से देखते होई ए देखो हाँ हमारे आई दीदिया लोग पैसा लेके बैठल है सोचत है जाई कि ना अरे रोज रोज हमनी ना आई आप लोग के सबके आवे के चाहिए पुरस्कार बुलावे के चाहिए अरे तू राधे राधे इंटरटेनमेंट नौटंकी नाच गाजीपुर के धरती से हाँ भैया के तरफ से 51 रुपया पुरस्कार बा सुनी हाँ राधे भैया चैनल वाले बाणा हाँ गाजीपुर के धरती से चल के आइल बना 50 किलोमीटर से राधे टू इंटरटेनमेंट। हाँ तो आप लोग चैनल वाले बाणा तो आप लोग खाली लाइव सब्सक्राइब करल जाई भैया के चैनल के माध्यम से मिशन गीत हर चीज मिली और जितना कार्यक्रम आज का होता भी है इनके चैनल के माध्यम से और आजमगढ़ के धरती से आइल बना अंगद भैया और हमारे टोटल राजा भी आइल बड़ा भैया चैनल के माध्यम से लोग के माध्यम से पहले कार्यक्रम आप लोग के मिली देखे के जितनी कार्यक्रम होता खाली आप लोग लाइव सब्सक्राइब करल जाइए लाइव सब्सक्राइब कैला से बहुत कुछ तो लोग कुछ हो ही ना बाकी आप लोग जरूर करल जाइए। अरे 21 रुपया पुरस्कार दोनों सहेली के माता जी के तरफ से आइल बा वो महान आत्मा कहीं भी रहे जगह मिले स्थान मिले ये हमने कामना काचे काचे बासवा के डोलिया बनवल कहले जाला है पिया काचे काचे बासवा के डोलिया बनवल कहले जाला हो पिया कहले जाला है पिया कहले जाला हो पिया कहले जाला है पिया बोली सतनाम बोलिया बोली सतनाम बोलिया कहले जाना हो पिया